ते में अपने नगरोटा ग्रां दे लोकें दा बहुत-बहुत शुक्रिया अदा करना कि कुसै बी कम्म च कोई बी अड़चन जेह्ड़ी ऐ ओह् नेईं आंदी ऐ ते तकरीबन-तकरीबन जेह्ड़े कम्म साढ़े ओह् होआ करदे न। कन्नै गै साढ़ा, में इक थुआढ़े माध्यम कन्नै बी एह् गल्ल गलाना चाह्न्नां कि किश ऐसे शरारती लोक बी हैन। साढ़ा रेवन्यू विलेज नारायणपुर जेह्ड़ा साढ़े कन्नै, उत्थै बी एह् जेजेएम दा कम्म जेह्ड़ा ओह् थोह्ड़े दिन पैह्लें शुरू होआ हा। इक उत्थै रोड दा कम्म शुरू होआ हा, इक उत्थै टायलट कम्प्लैक्स दा कम्म शुरू होआ हा, लेकिन तिन्नें कम्में पर जेह्ड़ा ना ओह् कोर्ट च आदमी चली गेआ। और इन्ने शरारती आदमी ने, ओह्दा नुकसान मिगी निं होआ दा, नायब साहब गी निं होआ दा ऐ, जां इ'नें निं होआ दा ऐ, ओह् उत्थूं दे लोकें गी नुकसान होना ऐ। भारत माता की जय। भारत माता की जय। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। नरेंद्र मोदी जी जिंदाबाद। ग्रां च हौद बना दा, विक्की सरपंच जदूं दे बने, अदूं दी बड़ी प्रोग्रेस होई दी ऐ। साढ़े इद्धर सब कुछ मिला, पानी शानी। हून नमां एह् प्रोजेक्ट चली पेआ हौद दा, सानूं बेनिफिट्स ही थ्होने एह्दे। अस बड़ा शुक्रिया अदा करने आं बीजेपी सरकार दा, विक्की वीर जी हुंदा, और जि'नें जि'नें इं'दे च सैह्योग कीता, उं'दा सारा धन्यवाद। बस, thank U. Bharat माता की जय। तो आज गांव नगरोटा में एक बार फिर से खुशी की लहर है। तो हमारे गांव वासी सभी, हमारे माता बहनें, आपने देख लिया कितनी खुशी का उत्साह है, क्योंकि पानी की नगरोटा में बहुत सी किल्लत थी और पानी लेने के लिए दूसरे गांव में जाना पड़ता था। और बात यह है कि धीरे धीरे, धीरे धीरे आज इतना मुकाम पर पहुंच चुका है हमारा नगरोटा कि पानी की बिल्कुल ही प्रॉब्लम खत्म हो गई है। और आए दिन नए नए काम करते रहते हैं हमारे युवा सरपंच विक्की शर्मा जी, और हम पूरी पंचायत आपस में रल मिल कर जो भी अपना कार्य करते हैं वो पूरा करते हैं कार्य। आज गांव नगरोटा में एक हौद है, जेजेएम की तरफ से निकल रहा है, नरेंद्र भाई मोदी जी का, भारतीय जनता पार्टी का और हमारा जो नगरोटा गांव के जो लोग सहयोग करते हैं उनका हम तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। भारत माता की जय। और सर, बताएंगे कि आपकी पंचायत की बात करें तो गलियां हो, ट्यूबवेल हो या बोरवेल हो, इतना विकास जो हो रहा है, क्या कहेंगे? साहिल जी, गल्ल एह् ऐ कि अज्ज पैह्लें जेह्ड़ी अज्ज दी गल्ल नायब साहब होरें आखेआ कि सैह्योग करा दे न, में एह्दे कोला शुरू करङ कि में अपने नगरोटा ग्रां दे लोकें दा बहुत बहुत शुक्रिया अदा करना कि कुसै बी कम्म च कोई बी अड़चन जेह्ड़ी ऐ ओह् नेईं आंदी ऐ ते तकरीबन तकरीबन जेह्ड़े कम्म साढ़े ओह् होआ करदे न। कन्नै गै साढ़ा, में इक थुआढ़े माध्यम कन्नै बी एह् गल्ल गलाना चाह्न्नां कि किश ऐसे शरारती लोक बी हैन। साढ़ा रेवन्यू विलेज नारायणपुर जेह्ड़ा साढ़े कन्नै, उत्थै बी एह् जेजेएम दा कम्म जेह्ड़ा ओह् थोह्ड़े दिन पैह्लें शुरू होआ हा। इक उत्थै रोड दा कम्म शुरू होआ हा, इक उत्थै टायलट कम्प्लैक्स दा कम्म शुरू होआ हा, लेकिन तिन्नें कम्में पर जेह्ड़ा ना ओह् कोर्ट च आदमी चली गेआ। और इन्ने शरारती आदमी ने, ओह्दा नुकसान मिगी निं होआ दा, नायब साहब गी निं होआ दा ऐ, जां इ'नें निं होआ दा ऐ, ओह् उत्थूं दे लोकें गी नुकसान होना ऐ। अस अपने एफर्ट्स कन्नै अस केह् करी सकने आं? अस पैसे लेआई सकने आं, अस पैसे लोआई सकने आं, अस जोर भरगे ते होर कुसै कोला फंडिंग लेआगे, लेकिन जिसलै पिंड औगे ते कोई इक शरारती आदमी उट्ठियै ओह्दे पर स्टे लोआई ओड़ग, ओह् कोर्ट च चली जाग, ना तसीलदार ने कम्म करी राजी होना, ना डीसी ने राजी होना, ना बीडीओ ने राजी होना ते ना ठेकेदार ने राजी होना। उ'ऐ स्थिति उत्थै बनी दी ऐ। एह् दो हौद, इक नारायणपुर, इक नगरोटा ते इक ट्यूबवैल। एह् 4.5 करोड़ रपेऽ दा प्रोजेक्ट जेह्ड़ा ओह् पंचायत नगरोटा वास्तै सैंक्शन होआ हा ते ओह्दे तैह्त एह् दूआ हौद जेह्ड़ा साढ़ा शुरू लगा होन। इत्थै बी दिक्कतां बड़ियां आइयां। असें पैह्लें बी एह् बेचारे ठेकेदार साहब, में आखना कि इ'नें 40-50 ज्हार रपेऽ दा कम्म इक जगह कीता, लेकिन स्टेट लैंड होने दे बावजूद बी एह् शरारती लोक करदे कम्म, जिसलै इ'नें कम्म लाना ओह्दे बाद उ'नें बंद करी ओड़ना। नेईं ते अज्ज एह् हौद बनियै त्यार होना। लेकिन एह् चलो फिर रला मिला प्रयास पीएचई डिपार्टमेंट दा, जेई साहब दा, जेह्ड़े लोकल जिन्ने बी साढ़े कम्म करा करदे न इं'दा, कि असें फिर एह् ट्यूबवैल दी गै लैंड फाइनली असें सजैस्ट कीती। एह्दा बी नुकसान ऐ। नुकसान एह् ऐ कि अगर हाइट उप्पर हौद होंदा तां पानी दा फ्लो ज़्यादा होना हा, और एह् जेह्ड़ा म्हल्ला रेही गेआ पानी कोला उप्परै उप्परै, जेह्ड़ा जिन्ना जिन्ना म्हल्ला रेही गेआ उसी पानी ज़्यादा थ्होई जाना हा, और ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़े लास्ट च घर पौंदे उ'नें बी पानी थ्होना हा। लेकिन 6 म्हीने लाए असें, एह् चाचू होर गवाह न इस गल्ल दे, जिन्ने बी बजुर्ग न इत्थै, 6 म्हीने पटवारी तसीलदार चलदे रेह्, लेकिन जिसलै मशीन लानी तां जी करी ओड़ो, जिसलै कम्म लग्गना तां उसलै आई जाना भई एह् मेरी ऐ ते एह् मेरी ऐ। हालांकि सारी दुनिया गवाह कि जित्थै कुत्थै स्टेट लैंड ऐ, कुत्थै मालकी ऐ, जे कुसै दे रस्ते चा निं लंघे, जे कुसै ने खंभा चाहिदा, जे कुसै ने पाइप चाहिदी ऐ, जां कुसै ने किश बी चाहिदा ऐ, ते पंचै सरपंचै अपने सिरै परा ते लेइयै जाना निं ऐ। इ'यै जमीनां न, इं'दे पर ही खंभे लग्गने न ते इं'दे पर गै पाइपां लग्गनियां न। में बार-बार थुआढ़े माध्यम कन्नै एह् गल्ल गलाना होन्ना कि इन्ना हारी समझ सोच अपनी बी रक्खनी चाहिदी कि इन्ने बी स्वार्थी केह् होई जाना कि मेरे घरै तक पानी जां मेरे घरै तक बत्ती पुज्जै, अग्गें पुज्जै ते भाएं नेईं पुज्जै, ओह् जिम्मेवारी साढ़ी ऐ निं। ते ओह् जिम्मेवारी सरपंच ने ते ओह् चुक्की कुत्थों लेनी जां पैंच ने कुत्थों चुक्की लेना? इस वास्तै सारे लोकें, एह् साढ़ा नगरोटे दा कोई कम्म निं ऐ जेह्ड़ा निं रुकेआ। नारायणपुर च जेह्ड़े तिन्न तिन्न सम्मन जेह्ड़े न, ओह् समेत मेरा औंदे न। पर चलो, असेंगी लोकें बनाए दा, सानूं कोई चिंता निं। तरीकां भुगतने पौन ते भुगताने, ओह्दे कोई परेशानी निं ऐ। लोकें कोई भुगताने आं, जे अग्गें बी भुगतने पौन ते भुगतनी आं असें। कम्म निं असें बंद होन देना। ओह् रोड कड्ढना हा, लोक 70 साल कनका चा ते धानें चा मुर्दा लेइयै जंदे रेह् न। शर्म दी गल्ल ऐ कि 70 साल, एड्डा बड्डा पिंड ऐ ते 70 साल लोकें ओह्दी कीता। असें रोड कड्ढेआ लड़ियै, पैसे दी गराही करियै असें लोकें, नारायणपुर दे लोकें पैसे दी गराही कीती। और इक शरारती आदमी ने उत्थै, मतलब, स्टे लाई ओड़ेआ, फर्दर उत्थै कम्म निं होआ। जेह्ड़ा बी कम्म होए दा थोह्ड़ा कच्चा, पक्का कीते दा असें, ओह्दे बाद कम्म निं होई सकेआ। ओह्दे बाद इक टायलट कंपलैक्स बनाया कि चल जनानियां जां बंदे जिसलै मुर्दा फूकियै औंदे न ते उ'नें न्हाना न्हूना होंदा, साढ़ी हिंदू परंपरा ऐ। लेकिन ओह् बी असें जोरे शोरे कन्नै कंप्लीट कराया। बीडीओ परेशान, एक्शन परेशान, मतलब अफसर जिसलै परेशान होग तां उ'न्नै आखना कि यरा इस पंचैत च में कम्म करी राजी निं ऐ, में निं जाना। इस तरीके दी मानसिकता रक्खने आह्ले लोकें गी मेरा थुआढ़े माध्यम कन्नै एह् मैसेज ऐ कि यार, अस कुतै सरपंच अपनी निं बना दा, लोकें दा कम्म ऐ, लोकें दे, थुआढ़े लोकें दा इस्तेमाल ऐ। नगरोटे आह्लें थोह्ड़ी जाना उत्थै इस्तेमाल करन उसी। नगरोटे आह्लें नगरोटा करना, नारायणपुर आह्लें नारायणपुर करना। डिवैलपमैंट रुकदी ऐ, डिवैलपमैंट गी रोकने दा कम्म। और फिर ख्वाब दिक्खने कि हून में लीडर बनना ऐ, हून में एह् बनना, में पैंच बनना, में सरपंच बनना। इ'यै जेहियां चीजां जेह्ड़ियां ओह् अच्छियां निं हैन। कुसै गी तुला देई ओड़ेआ, कुसै गी इद्धर त्यार करी ओड़ेआ, फिर तूं स्टे लाई ओड़, तूं इ'यां करी ओड़, ओह् अच्छा मैसेज निं ऐ। ओह्दा सिस्टम कोला बाह्र आना चाहिदा। ते में थुआढ़े माध्यम कन्नै इक बारी फिरी अपने पंचायत दे लोकें गी, सारे लोकें गी बहुत बहुत मबारक दिन्ना कि ओवरहेड कंपलैक्स, एह्दे दौरान बी दिक्कत आंदी। हून दिक्खो, इत्थै जिसलै बनना हा ते इत्थै पाइपां बंद रेहियां, पानी दी सुविधा 8-10 दिन परेशानी होई। अपने कोला बीइंग लोकल अस दर्द समझने आं कि नेईं, साढ़े माता भैनां जेह्ड़ियां न, पानी सोहे दे दिन ऐ, परेशानी होंदी ऐ। जिन्ना हारा होंदा हा, टैंकियां अपनी जेब चा जिन्नियां, भाएं इक इक करियै त्रिये त्रिये दिन गै अस कोशिश करने आं, जिन्ने बारी बी बंद होआ होग, इद्धर होआ होग तां, जे खलके नगरोटा होआ होग तां, असें ओह्, मतलब, लोकें परेशान, घट्ट कोला घट्ट परेशानी होऐ, एह्दी पूरी कोशिश कीती। ते इस वास्तै अस लोकें गी माध्यम कन्नै आखने, थुआढ़े माध्यम कन्नै लोकें गी बी आखने आं कि जे तुस कोआपरेट करदे ओ ते अस जोरे शोरे कन्नै, सानूं होर उद्दम आंदा कि नेईं यार, साढ़े कन्नै लोक न, असें छड़ा, मतलब, वोट पाइयै तुस अग्गें करी ओड़गे ते कम्म करने बारी रोकी ओड़गे ते फिर कि'यां कम्म होने? कम्म ते लोकें दे न, लोकें दे कम्म होने न जोरे शोरे कन्नै। एह्दे बाद च ट्यूबवैल दी बारी ऐ, ट्यूबवैल दी रिग जिसलै आंदी ऐ ते ओह् बड्डा ट्यूबवैल जेह्ड़ा ऐ ओह् इक होर जेह्ड़ा नगरोटे गी लग्गना ऐ। जिस दिन बी लग्गग ओह्दे बाद दोबारा असें ओह्दा उद्घाटन करना ऐ। निक्के निक्के कम्म जेह्ड़े गलियें दे, नालियें दे, खंभें दे, पाइपां न्हाड़ियां असें कन्नो कन्न बिछाई दित्तियां। इक सिस्टमैटिक तरीके कन्नै कम्म करा ने, एह् बी तुहानू सनाना बड़ा जरूरी ऐ कि सिस्टम, में तां आखना, एह् निं ऐ कि लुक्क पेई ते पैप पुट्टी ओड़ी। असें पैपां पाई ओड़ियां न, हून एह्दे बाद लुक्क पौनी। और जित्थै जित्थै लुक्क पटोई दी ऐ, उत्थै उत्थै असें आलरेडी कम्म रक्खे दा ऐ। जे गली कुसै दी पटोग तां ओह्दा कम्म रक्खे दा, गली जि'यां ऐ उ'यां बनी जाग। रिपेयर दे टैंडर लग्गे दे, ओह् साढ़े इक एक्स सरपंच साहब न, उं'दे कोल बी टैंडर पेदा इक, उ'नें रिपेयर करनी जित्थै करनी होग, नेईं ओह् करङ तां ओह्दे बाद च एह् साढ़े ठेकेदार साहब जेह्ड़े बना दे न, पाइपां पा दे न, इ'नें करनी ऐ। मतलब कोई, में तां सना ना कि मतलब कुसै दी ट्यूब, एह् पाइपां पौनियां अज्ज पेई, 70 साल पैह्लें पेइयां ते केह् पता 70 साल बाद च पौन। ते अज्ज दी डेट च डिपार्टमैंट ने जेह्दा इक घर बी होग, उसी बी पाइप पाइयै देनी ऐ। ते जे नेईं पान देगे ते ओह् परेशानी फिर आने आह्ली पीढ़ियें च रौह्नी ऐ। ते जे कोई गली दी समस्या, भी गली मारे पटोई जानी ऐ, ते ओह्दी गारंटी में थुआढ़े माध्यम कन्नै दिन्ना कि गली जेह्दी ओह् अज्ज होग बने दी, बनाइयां बी असें ने पैह्लें, एह्दे कोला पैह्लें कु'न हियां बनाई दियां। ते जे अज्ज असें पटोंग ते उ'नेंगी दोबारा जि'यां दियां हैन उ'यां दियां करियै असें देना, क्योंकि एह्दा बंदोबस्त पैह्लें कीता, टैंडर लग्गे दे, में तुहानू सनाया कि टैंडर लग्गी ऐ, रिपेयर दे टैंडर आलरेडी साढ़े एक्स सरपंच साहब कोल पेदे न। जि'यां एह् पाइपां गली पटोग, टाइल जि'यां ऐ उ'यां लग्गी जाग। इक बारी थुआढ़ा फिर बहुत बहुत धन्यवाद।